कि शुरुए के बोर हम बाबा के हम काहे पूजनी तब काहे हमारा जोरे घट गइल सुजनी। काहेला फोन कइले बा भाई? हो पटदार सर फोन कइले बा हमारे। रोको उठाओ। हेलो हेलो। हाँ हम तो रोशन बोलतनी। बोला ना भाई क्या बात बा? बिया बिया हमार काट गई। कैसे कटल भाई? काहे कटल हो? हेलो काट दिलक सर बतैबे ना कल। तो भाई लोग फिर हमार बियाह कट गल। बुझ जाइ कि बियाह के हमारे तुम परेशान हो गल बनी। हाँ तो करम फूटल हो करम फूटल तो का भय। तो भाई लोग फिर ये बात बा कि हमार बियाह कट गल। ये तो बात बा। तो भाई लोग बुझ जाइ कि सर पटीदार सके हम बहुत परेशान बानी। बुझ जाइ कि चौथा बार जे बाकी अगुआ रहल आ इहो सर अगुआ भाग मिलम पटीदार सके चलते। बुझ जाइ कि पटीदार के हम तो एगो एथी में छेका में अपना नाश्ता के ना पूछनी और सर नाश्ता खाती हमार बियाह काट दिले। ऐसा ऐसा तो बहन से पटीदार बारन स। तो पटीदार के बात सुनलन सो तो ना आउ देखो तरन सो ना ताऊ देखो तरन सो। ना आउ देखो तरन सो ना ताऊ देखो तरन सो। उठैलन से पेटा पेटी अब भगलन से खेता खेती। दांत काहे चियारता रहो सीधु चा। कि जिंदगी में जौहर घोरल सब पटीदार कि जिंदगी में जौहर घोरल सब पटीदार कि अपन रोशनमा के होई दिलवा काहे तोरे लसरे।